बहुत मजा आया बंदरों को केले खिलाकर, और अब हम भी सब बंदर बन रहे हैं। हाँ भाई आशीष, अब हम भी बंदर बन रहे हैं। सुबह सुबह उठकर तैयारी कर रहे हैं अमित चौधरी और क्षमा पहले बंदरों को ला, फिर हम खाएंगे। न्यू पैंट, नहा के पैंट पहने। ओ my God, madam क्षमा तिवारी अपने मेकअप में मशगूल। आपको राजस्थान भ्रमण कराते हैं। ये क्या बात है, क्या बात है। ओहो, जेसिका राणा, क्या बात है, जेसिका राणा भी रेडी हो रही है। और अमित जी पैंट पहनने के बाद शर्ट पहन रहे हैं। और अब स्टार्ट, जर्नी शुरू यहाँ से हो रही है। आज राजस्थान भ्रमण करने जा रहे हैं। ओ my God, दोनों ने एक मैचिंग कपड़े पहने हैं, अमित जी ने भी और क्षमा जी ने भी। आप देख सकते हैं। जय हो। आइए चलते हैं, गाड़ी में बैठ लेते हैं, फिर गाड़ी स्टार्ट। मैं हरी मिर्च बोल रहा हूँ। मैं कैमरा चला रहा हूँ, इसलिए मेरा मुंडा नहीं आ रहा है। नमस्कार, प्रणाम। आइए, घुमा के लाते हैं आपको, राजस्थान का टूर कराते हैं। अभी हम लोग निकले हैं अपने आवास से और अब राजस्थान में कहाँ कहाँ घूमेंगे, इस वीडियो के माध्यम से आपको दिखाएंगे। बने रहिए हमारे साथ। Thank you. बहुत सारे मंकी यहाँ पर। सुंदरवन जगह है वैराट नगर, जिला अलवर में। ये सरिस्का को रोड जाता है बाबा भरथरी की तरफ को, और NH8 highway पर ये जगह का नाम है सुंदरवन। बहुत सारे मंकी हैं, बहुत सारे बंदर हैं। इन सबको कुछ खिलाते हैं, शायद भूखे होंगे। चलिए, आइए। सुंदरवन में बहुत सारे बंदर हैं। यहाँ पर लाखों की तादाद में बंदर है और सभी बेचारे लगभग भूखे ही होते हैं। आइए, बंदरों को केले खिलाते, पुण्य कमाते हैं। बहुत मजा आया बंदरों को केले खिलाकर, और अब हम भी सब बंदर बन रहे हैं। यही इसी के बारे में पूछ रहे थे। हाँ भाई आशीष, अब हम भी बंदर बन रहे हैं। पहले बंदरों को लाया, फिर अब खाए हमने। केले टेस्टी होते हैं जब ये बंदर खाते हैं। बंदर ये खा रही है, ये मेरी लाडो है, ये जो बीच में बैठा है। ये लाडो है। राम राम जी, मैं आपका एक एक गुत्ती। क्या? मैं भी दूंगी, मैं भी दूंगी। तूने दे देना भाई, जिसको भी देना। अरे, अरे, ऊपर। बड़ा रहा, आजा। आजा, आजा। मेरे बने, मेरे बने। आशीष। मेरे बने, मेरे बने। अरे? देख आशीष, देख, देख आशीष, देख, देख। कर दिया ना, क्या होगा? लो। लो जी। गुरु माता जी, इतने सारे गुच्छे मत रखो आप अपने हाथ में, आप गेर भी देते हो एक मिनट में ही। दे दो, दे दो, वैसे कुछ भी नहीं कहेंगे, केले के लिए लूमेंगे, केले के लिए लूमते हैं। कपड़े गंदे कर दिए मेरे बेचारे। अरे मैंने भी कर दिया। ओ, कितना किच लगा दिया आपने भाई। ले, ले, ले। बनाइए भाई वीडियो। मुझे तो बनाने जाते हैं। गुरुजी, आप पता नहीं कदी नून डोलो, कदी नून है। हेलो जी। थोड़े से एक छोड़ियो, एक गुच्छा मेरा भी, मैं भी खुआऊंगा। आजा भाई, आजा। काफी ला बनाओ। अरे छोटा बच्चा, इतना छोटा बच्चा चाहिए। ऐसे पकड़ो। आशीष लो। अपने कार में। कितने हो गए? 10 किलो। हेलो मेरे बेटो, ये ले हो। इधर देखो। अरे चाचा ले आगो तभी। ले, ले नहीं रहे, पकड़े खड़ा है। ये चाल है। ले बेटा। हाँ, ले। अरे छोड़ दे, छोड़, छोड़ दे यार। चिल्लाओ मत, चिल्लाओ मत। अरे मेरे भी कर दिए भाई आपको। ले भाई ले। लाओ, लाओ। ले, आप, इनका आप दे दो। लाओ। कुछ भी नहीं देंगे, आराम से। आपने मैंने दिया नहीं, हाथ में पकड़ने नु कर रहा नु। फोटो खींच लेके दूँ, कपड़े कितने बदले। वो कोई अपने लोग जाते हैं ना। गुरुजी। मेरे इनकी फोटो खींच वैसे। लो फोटो खींचो। लाओ इधर आओ थोड़ा। दे दो, दे दो, दे दो, दे दो, दे दो, गुस्से में आ जाएंगे। गुरुजी आप इधर तो देखो। लो फोटो खींचूंगा। मैं तने कैडी ना खड़्या सो। ये आधे कच्चे भी हैं। कच्चे हैं, देखो, आधे खाने। हाँ, खींच रही हैं। लो, एक और दो इनको। आशीष। अरे गौ माता, गौ माता को दे दूं। अरे। गौ माता। ये ठीक हुआ, ये इसको दो बेचारी को, एक जगह इकट्ठे करके दो ना। खाली दो। इधर आ जाओ, आशीष। देख, बच्चा छोटा सा, आशीष, छोटा सा। कितना प्यारा लग रहा है। ले, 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 देख कैसे डर रहा है। अभी 2-4 दिन का ही होगा ये। हाँ। है ना? देखो, हाँ जी, कितना छोटा सा बेबी। देखो, ये रहा, ये रहा। 2-4 दिन का ही होगा अभी ये। लो जा, पकड़ाओ। बहुत शौक से गाड़ी। एक एक पीस उठा के दे। लो, आशीष। वो मेरे को छोड़ दे। गौ माता दे दे। चना तो बेकार। आराम से, ये कोई बटका थोड़ी भराएगी, ऐसे डर रहे हो। अरे, खुद भी खा रहे हो? हाँ, बस, सही है। लो भाई। कितना हो गया? 520। कर दी सेवा तो हमने जी। बड़े आदमी हो, बाल बच्चों को आटा दिला दो, हाथ जोड़। आपकी नौकरी बनी रहो तो ये पास में बड़े आदमी हो। केला ले ले, केला। तेरी जोड़ी बनी रखो भगवान, हाथ जोड़। आपकी नौकरी बनी रखो, बड़े आदमी हो, गरीब आदमी की दुआ तो और बड़े चप्पल करने। केला खा लो। बस, बस, मत जाओ, कहाँ गए वो? दो जने हो ना? दो जने। दो जने 100-100 रुपये ले लो, चलो। बस, जो, देखो जी, जो हो। पूरे इतने दे दिए। 100-100 रुपये। 100-100 रुपये दे दिए कम। 100 आप ले लो, 100 ये ले लो। 200 रुपये दे दिए, 100-100 कर लो। दिल्ली के हो? दिल्ली के आओ जो, दिल्ली वाले की दिल्ली। दे दिए। अभी गिना और गिना हो गया। 530 है। 80 रुपये। किधर से बनाऊं? इधर से, सामने से बनाऊं? ना, नहीं, इधर काली आएगी। तो इधर घूम के खिला भाई, जब भी तो शक्ल आएगी तुम्हारी। अरे चिल्लाओ मत, नहीं तो नोच लेंगे ये। मैं बनाऊँ इसकी वीडियो। खिलाओ। देखो, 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 बंदर, बंदर। कैसे बत्तीसी दाब रखी इसने। देखो, देखो, कितने, कितने बंदर। देखो ना। देखो तो अभी जाएगी, देखो। बना तो रहे हैं। अरे मीना को भी दे दे, मीना भी खिलाएगी। हो गई खत्म? भाभी। कपड़े तो पकड़ पकड़ के देती है ना। चलो आओ। बहुत मजा आया बंदरों को केले खिलाकर, और अब हम भी सब बंदर बन रहे हैं। यही इसी के बारे में पूछ रहे थे। हाँ भाई आशीष, अब हम भी बंदर बन रहे हैं। पहले बंदरों को खिलाया, फिर अब खाए हमने। केले टेस्टी होते हैं, जब ये बंदर खाते हैं। बंदर ये खा रही है, ये मेरी लाडो है, ये जो बीच में बैठा है। ये लाडो है। राम राम जी, मैं आपका एक एक गुत्ती। क्या?